पशूनां पतये नमो नमः चक्रेञ्जराय धीमते पदीनां पतये नमो नमो हरिकेशायोपवीतिने पुष्टानां पतये नमो नमो बहुषाय व्याधिने नानां पतये नमो नमो भवजयिते जगतां पतये नमो नमो रुद्राय तथायिने क्षेत्राणां पतये नमो नमः सूताय हन्त्यैवनानां पतये नमो नमो रोहिताय पतये वृषाणां पतये नमो नमो भुवन्तये वारिविस्मृताय गदीनां पतये नमो नमो मन्त्रिणे वाणिजाय कक्षाणां पतये नमो नमः उच्चैर्भोगाय खण्डयते बभीनां पतये नमो नमः कृष्णाय दया धावते सत्त्व